अरे वाह, कितना सुंदर चेहरा बा हमार। काली के देख के ता लोग मुंह घुमा ले वेले, लेकिन हमरा देख के कितना प्यारी बिया बोल के आरती उतरी है लोग। कहीं हमके नजर ना लग जाए। सुमन, सुमन, सुमन। इतना प्यार से हमरा के बुलावता? यहाँ देखा सुमन। कहाँ भइल दीदी? इतना प्यार से काहे बुलावताड़ू? कहाँ भइल? कॉफी चाहिए का? ना कुछ होना चाहिए, दरवाजा खोला बस। भाग जेबू का? हम काहे खातिर भागब सुमन? सुभद्रा के जान बचावे खातिर ही ना। हम पागल बानी का? ना तू हमरा के पागल समझेलू। अगर हम तोरा के जाए देव तो माँ हमरा के ना डांटी। माँ हमरा के जान से मार डाली अगर हम तोरा के जाए देनी तो। हमरा के माफ करी है दीदी, हम अपन जान दे के तारा के यहाँ से ना जाए दे। ऐसा मत कह सुमन। माँ गुस्सा करेली, लेकिन अगर हम केहू के जान बचाई तो अच्छा काम करब, यही कहेलू ना तू। सुभद्रा और केहू ना, हमार सहेली बिया। तो हर जान से बढ़ के सहेली बाड़ी का? कि तू अपन जान दे के भी ओकर जान बचावे चाहताड़ू? ठीक बा, अगर हम तोरा के जाए देब तो हमरा के का मिली? बोला बोला सुमन, तो के का चाहिए बोला। जौन मांगब देबू का? देवे खातिर हमरा पास जेबी बा, बिना सोचे दे देब, ठीक बा ना? हमरा के वचन दिए खातिर इतना मत सोचा, अपन हाथ रखा ना, इतना मत सोचा गांव के देवी। अब वचन देता नहीं, तुहार पसंद के हमरा पास जे कुछ भी होके हम दे देब, ठीक बा ना? अभी ता ना, बाकी समय आवे पर मांग ले। ठीक बा, दरवाजा खोला। खोला तानी। सुभद्रा, हमारा हाल बानी, हम तोरा के बचा के ही रहब। का करत रहलू तू? इतना काहे परेशान बाड़ू? का भाई? पूछो ता ना माँ, दीदी तरह के परेशान करती है ना, ऐसे हम ओकरा के समझावत रही। बहुत अच्छा कैलू। अगर उ सुने वाला रहती तो अब तक तो ओकर शादी करवा के ओके ससुराल भिजवा देती। दीदी, माँ बाहर चल जाए तब हम खोल दे, ठीक बा? हे माँ,
हमार माँ जाए नहीं खिदे। अब हम यहाँ से कैसे निकल पाए, सुभद्रा के पास कैसे पहुँच पाए? रास्ता दिखाई माँ, रास्ता दिखाई। लागत बा सब काम मुहे रुक गई बा। हमार भाग्य लक्ष्मी काली अगर ना करी तो कौनो काम ना होगी। काली, बेटी काली, दादाजी, बेटी हमार सोनपरी, तू कहाँ बाड़ू बेटी? काली, दादाजी, दादाजी, हम यहाँ बानी। कहाँ बाड़ू बेटी? दादाजी, यहाँ कमरा में बानी हम। काली, दादाजी, हाँ आवत बानी। बेटी काली, अंदर का करत बाड़ू बेटी? हाँ? ई का ताला काहे लागल बा? पागल जैसन देखत का बाड़ू? सुनाई नहीं दे रहल? ताला के चाबी कहाँ बा? अब वहाँ पर बाड़ी दादाजी। तू और तोहर माँ मिलके हमार बेटी के अंदर बंद कैले बाड़ू। दूसर लोग से ना, तू लोग से ही हमार बेटी के इतना तकलीफ होत बा। हाँ? खोलत बनी बेटी। अपन पोती के बाहर मत जाए दी ससुर जी। अंदर बंद रखे जैसन कौन गलती के लिए भी आई? गलत कैले है। चुपचाप रहल छोड़ के पूरा गांव में लाल साड़ी केकरे केकरे पास है ये पता लगावे गई रहली। मार खा के आइल बिया। नया दुल्हन के पानी से खतरा ही बोले गईली त कांता मैडम के धक्का मार के निकाल देली। दीदी के मारले भी बाड़ी। काली, इंसान नहीं वो लोग, जानवर से भी बदतर बाड़े वो लोग। हमार पोती के जुबान से साक्षात माता कहवावेली, लेकिन वो लोग के समझ में कुछ ना आवेला। वो लोग हाथ उठौले से एकरा घर में ले आके बंद करे से सब कुछ हो जाई। आपके आगे हाथ जोड़े तानी ससुर जी, ये बात ला हमके माफ कर दी। अपन लाडली काली के दया करके बाहर भेजे की कोशिश मत करी। 9 महीना पेट में रख के जन्म देनी हम, ओकरा हर दिन जन्म देवे के दर्द ना सह सकीले, हमरा से ना हो। तो हर दर्द के हम समझत बानी श्यामला, लेकिन सबके भला चाहे वाली हमार काली के बारे में काहे नहीं कुछ समझत तू? ओकरा जौन भी दिखाई देवेला वो तो होखबे करेला ना। ओकरा हमने रोक सकत बानी का? हम भी तो वही कहतानी ना, तू अपने आप के रोक सकेले का? बिना कारण दोषी बनले जा रहल बिया। जमींदार के बेटी के साथ कुछ बुरा भइल तो हमनी के परिवार के बुरा हाल करिए। अरे माँ, हमार बस तू एगो बेटी बा। अब इनका सहारा हमरा से मत छीनी, हमके माफ कर दी। अरे तोरा हम कैसे समझाई बहू? एगो चींटी के भी नुकसान ना पहुंचावे वाली काली अपन प्यारी सहेली के बारे में ऐसा देखी था, वो कैसे शांत रही? चुप रहे के होखी, ओकरा चुप रहे के होखी ससुर जी। हमार बेटी के भलाई खातिर स्वार्थी बन के ओकरा रोकब, तबे लोगन के ताना से ओके बचा पाई। बस ये होई। माँ, माँ, माँ हमारी बात सुनी माँ, माँ दरवाजा खोल दी ना माँ। दादाजी, आप भी हमरा के ना छुड़ा पैनी ना दादाजी। हमार बहू होती तो तोरा निकाल देती बेटी, लेकिन
वो तो हर माँ बड़ी बेटी। माँ के ममता के आगे हम चुप बनी। वो विशालाक्षी माता ही सुभद्रा के बचे हैं। सगाई हो चुकल बा भाई। नरसिम्हा जी। नाश्ता कैला का? अंदर जाके हाँ, चाय ठीक पीला। बा। और तू ये सब अंदर जाके रख ठीक हाँ? बा मैम साहब। जल्दी करो। अरे का भोले अभी हाँ। तक कहिजे बड़ा पकवान के का भइल जाके देख सकेला हाँ, ना? देखा जा तानी जाके अभी। देखा। हाँ। का बात है अभी तक फोन पकड़ ले बानी। वहाँ लड़का वाला आइलन की ना जाके देखी। वो लोग गांव के चौराहा पर आइल बड़े का उहे तो पता करत बानी। का पता लगावे का जी? फोन करी ना। चाची हाँ? जस्ट रिलैक्स। हमनी के शादी के सारा काम अपने आप हो जाए। बी कूल। इतना नहीं खिंचिलाइब ना ताइजा कोनो काम ना होखी विशाल। खाना पीना, डेकोरेशन और शादी होखला के बाद एक गांव में जो जलसा होखे वो सब कुछ प्लान करके अच्छा से हो जाए चाची। तोहरा आवे से हमरा हिम्मत मिलल विशाल। चाचा जी ये हमार बहन के शादी बा, इंटरेस्टिंग होके के चाहिए। डोंट वरी। हेलो समधी जी, ऐसन बात बा। आई आई लड़का वाले आ गिलन। लड़का वाला भी गांव में आ चुकल बाड़े। अभी पंडित जी काहे नहीं उनके बुलवाई। हाँ ठीक बा। हाँ ऐसे का देख रहल बानी? शादी में आवे के खुशी तोरे आंख में नहीं दिखाई देता तिलोत्तमा। गोवा में देहरादून में शादी होखा त शान और बढ़ जात और हमनी के इज्जत भी मिलत। लेकिन ये जगह गाय के गोबर, सूखल पेड़ के छांव, डिस्गस्टिंग। ऐसे का बाई गांव में? माँ विशालाक्षी के मंदिर बा। हमरा के मनावे के कोशिश मत करी। हमरा के गांव पसंद नहीं खे। शादी के 15 मिनट बाद तक शांत रहब और 30 मिनट के बाद कार में बैठ जाए। तोहरा जौन करे के बा करा, लेकिन शादी सुकून से होएदा। का रे कितना बोरी लायल बड़े? यहाँ खड़ा पूरा होके 50 उनकर बोरी इंतजार लेके का आइल करत बानी बानी हाँ, जी। ठीक पंडित बा, जी ठीक के बा। बिना शादी चला, कैसे हुई? देख लेता तो नहीं। चिंता मत करा कांता। चाची जी आप चिंता मत करिए, शास्त्री जी के हम खुद लेके आए। ठीक बा, ले आवा विशाल। अरे हम जाइब ना। चाचा जी लड़का वालन के स्वागत खातिर आपके तरह के होगी। इनके कुछ भी ना पता बेटा, तू चल जइहा। ए अब नरसिम्हा चली भैया। तनी ने आवा। हाँ, हाँ हाँ ठीक बा। हमार बात बा? विशाल बाबू के पंडित जी हाँ। के घर लेके जा। अच्छा ठीक बा। हाँ। हम देखत हाँ, हैं। चलिए। आई चली। हाँ आप ऐसन काहे कहनी माँ? हमार माँ हमरा के कमरा में डाल के बंद कर देली। हमरा के बाहर जाए के कोनो भी रास्ता ना मिलल। तब वो आप चुपचाप बनी माँ। वो उम्र में जब हम आपके नाम भी ना ले पावत रहनी, तब हम आपसे पूछले रहनी कि हमारा आपके जैसन तीसरा कहनी थे। और वो दिन से आवे वाला सारा मुसीबत आप हमरा के दिखावे लगनी। जब दादाजी से पूछनी कि ई का बात है, वो कहले कि आपकी शक्ति बा। ई कोनो श्राप नहीं खे, ई एगो शक्ति बा। सोच के केहू के भी जान बचा के हमरा के कितना खुशी मिले लागल। लेकिन अब हमार सहेली सुभद्रा के खतरा होखे वाला बा। अगर ओकरा ना बचा पैनी था, आपके दिहल शक्ति व्यर्थ हो जाई, हमार जीवन निसहाय हो जाई। ये घर से निकले खातिर हमरा के कोनो रास्ता दिखाई माँ। रास्ता दिखाई। शास्त्री जी के घर ये बा साहब। ओके हम जाके और बने। तब तक तू जाके मेहमानन के स्वागत करा। ठीक बा साहब जी।
शास्त्री जी, शंकर शास्त्री जी, शास्त्री जी, शंकर शास्त्री जी। के बा? हाँ, विशाल बाबू आइल बाड़न। नमस्कार बाबू। नमस्कार शास्त्री जी। रउआ यहाँ आइल बानी। यहाँ पढ़ाईला पे कोनो पाबंदी बा शास्त्री जी? ऐसा कुछ नहीं के बाबू। पंडित लोग के यहाँ जरूरत के हिसाब से सीमित खाना बनेला, यही से अतिथि के सेवा करे के क्षमता ना होला। हमरा पास जौन भी बा ठीक बा। पहले अंदर आई। कोनो बात ना शास्त्री जी, चाय कॉफी जैसन फॉर्मेलिटी मत करी। रउआ के यहाँ लेवे आइल बानी। मुहूर्त के टाइम हो रहल बा ना, रउआ अभी तक ना आई नहीं, यही से वहाँ चाची जी परेशान हो रहल पड़ी। हम आ जाए बाबू। हम आवे खातिर निकलत रहने की रउआ आ गई नहीं। 1 मिनट बाबू। बाबू इली पीली। थैंक यू। खुशी भइल बाबू। के बा दादाजी? विशाल बाबू बेटी, उहे बेटी सुभद्रा के भाई शहर से आइल बाड़न। मुहूर्त के समय हो गइल बा ना, हमरा बुलावे आइल बाड़न। दादाजी 1 मिनट। बाबू 1 मिनट। का बा बेटी? दादाजी, हाँ? सुभद्रा अगर कोनो लाल साड़ी पहनले होगी तो कैसे भी करके हमरा के बता देब दादाजी। हाँ, बताइब तब। ओकरा के हम बचा लेब। कैसे बेटी? तो हर माँ तो तोरा कमरा में बंद करके रख ले बाड़ी, दरवाजा पर ताला लगा के चाबी रख ले बाड़ी। अब तू ई कमरा से बाहर कैसे निकल पाइबू? ठीक बा बेटी, सब कुछ माता विशालाक्षी देखनी है। तू कहलू वैसे अगर सुभद्रा लाल साड़ी पहनी है तो कोनो तरह से वो बात तोहरा के बताई ना, लेकिन तू माँ के कोनो तकलीफ मत दिया बेटी, ठीक बा ना? ठीक बा दादाजी। चलत बनी बेटी, संभल के रहिया। भूलब मत दादाजी। हाँ ठीक बा, चलत बनी बेटी, संभल के। देरी हो गई, क्षमा कर दी बाबू। अब चली। हाँ चलिए। बैठी, आराम से बैठी। माँ, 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 कहाँ चल गई? सुमन, सुमन, ताला खोलबू का? अब अगर हम ताला खोले जाइब ना तो हमरा के डंडा से मारी माँ। अरे रे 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 रे, काहे रे आधा रात के चुड़ैल जैसन चिल्लात काहे बाड़ू? चाबी अपने पास रखिया, हम खाना खा के आवतानी, हमरा खातिर मत बनैया। रुक जो होई जे। परब त्योहार में भी कोनो मीठा ना देवेला ई गांव में हमनी के। आ तोहरा के नामकरण में बुला लेला। हम नामकरण में नहीं जाता नी, शादी में जाता नी। सुभद्रा के शादी में जात हाडू? हाँ तो शादी के न तो हमनी के मिलल ना, आ शादी में आवा कह के तोहरा बुला लेला। तू एजा कैसे जा सकेलू? केकरो के ना बुलावे से का होई माँ? शादी हमार दादाजी करा बताड़े। ससुर जी के मंत्र पढ़ला के बाद शादी होखे के बाद लोग हाथ में उनके नोट देके घर भेज देवेले। ओकरे बाद उनके ओइजा रुके भी न देवेले। ऐसन काहे खातिर? तुहार बड़ बेटी की वजह से ना हमनी के इतना इज्जत मिला था। दीदी गईल रही था, पैर तोड़ के भगा दे बैसन कहले बाड़े सब। हम तो एकदम परी जैसन सुंदर बानी, यही खातिर केहू हमरा से कुछ भी ना कहेला। ठीक बा, हम जाता नहीं। रुका, तू जाके डांट खा के आइल बिया, तू जाके मार खा के आइबू का? दीदी के मनहूसियत के चक्कर में हमरा ऊपर काहे चिल्लाता? मुंह बंद कर। काली के बारे में बोल लू तो तुहार चोटी काट के फेंक दे, समझ लू?
हमार छोटी से तू जलेलू का? तेल लगा के बाल सवारे वाली माँ ही अगर हमार बाल काटे के बात करी था तो हम अपन दुख केकरा से कही? अपन बकवास बंद करा, चुपचाप अंदर पड़ल रहा। हम काहे पड़ल रही माँ? दीदी के जैसन हम तो गाँव वाला लोग के तंग ना करी नी ना। सुमन माँ से ऐसे काहे बात करे ताड़ू? माँ के बात मान ला ना। हाँ तू बहुत जाना ताड़ू ना। 20 साल की उम्र में ही बुढ़िया लोग के जैसन बात करेलू। हम शादी में जाता नहीं, बस हम कहते नहीं। मत जा सुमन, मना कैला के बाद भी तोके कहे जाए क्या? हमार बात मान ला बेटी। हमरा से ऐसा केहू ना कही। हमरा खातिर बड़ घर से रिश्ता तो ना आई, कम से कम बड़ घर के शादी तो देखे दा। सुमन रुक जा, हमार बात मान ला। सुमन तोके सुनाई नहीं खेदे? सुमन, हे भगवान, ये दोनों जिद्दी औलाद हमके ही प्रसाद के रूप में देवे के रहे। सुमन वही था पूरा गांव के सबसे सुंदर लड़की सुमन अगर शादी में आई तो सब लोग के तो देखे ही के चाहिए। अरे रे, इतना सारा। तोहार मुंह टेढ़ा हो गइल बा का? चीची, ऐसा क्यों पूछेला का? फोटो खींचते समय तोहार मुंह टेढ़ा हो गइल रहे, इसे पूछनी। टेढ़ा मेढ़ा चेहरा बनाकर अगर फोटो ना खींचब ना तो सबके लगी कि हम खुश नहीं के बनी। पत्थर हा? डायमंड्स। का करल बाड़ू? डायमंड के हार तू देख ले ही का बाड़ू? हमनी के घर में बहुत सारा बा। अरे बाप रे, ये देखा, यो डायमंड बा और यो डायमंड बा। अरे देखा ये वाला, ये प्लैटिनम बा, माने व्हाइट गोल्ड। माने कैसे बताई, सोना से भी ज्यादा महंगा। आपके पास तो सब बा। का कहलू? अब मने तू लोग तो बहुत बड़ लोग बाड़ू। ऐसा कुछ नहीं के, बस भगवान देले बाड़े। तोहने लोग के तो भगवान दे देले। बाकी हमनी लोग के दी ऐसा सुंदर गहना हमनी कैसे पहना भी सब? अरे एमे कौन बड़ बात बा? तहरा के पहने के बाका? हाँ, बस खाली 2-3 फोटो ले ली और कुछ ना। एमे कहा दे तनी, पकड़ा। पहना दी? हाँ पहना दो, पहना दो। गला में लगते ही कितना ठंडा ठंडा लगा था। बढ़िया लगा, बढ़िया बना। फोटो खींच देना, खींच दा। ये वाला भी पहन ली? ठीक बा, देता नहीं। हम पहना देता नहीं। हे भगवान, ये तो बहुत ही अच्छा लगा था। फोटो खींच देता नहीं। ये झुमका भी पहन लिखा। ए हीरोइन, का कर रहल बाड़ू? तोहार दिमाग खराब हो गइल है का? अपन सब गहना निकाल के एकरा काहे देवत बाड़ू? मतलब वो देखे चाहत रहली। एकर आँख नहीं खे का? एकर बहन के तो 3-3 गो है।
ऐसे देखत का बड़ू, निकाल। ए, बात समझ में नहीं के आइल, निकाल। बेचारी फोटो भी ना खींच पाइली ठीक तरह से। हाँ, बड़का बेचारी, ऐसे लोगन के देबा ना त कब के लेके छू मंतर हो जाइए। हमको ना चोर नहीं खे बानी। ना चोर ना तो कुछ और रखबू। फिर भी तोरा आइजा के बोले लखा। हाँ, चल निकाल। हमार दादाजी के बुलावल गइल बा, ऐसे हम आइल बानी, समझ गई नी? तू लोग तक कुछ भी समझ लेवेलू ना। तोहार बहन सबके घर बर्बाद करेली, तू सबके घर जाके ठूसेलू, यह बात है ना? कैसन जिंदगी बात होनी लोगन के। जौन मुंह में आवत आओ बोला तानी। शादी हमार दादाजी करवावत ताड़ी। हाँ, हमार माई तोहार दादाजी के हाथ से होके वाला शादी सफल होखेला, यही से बुलनी हा। बिना बोलेले शादी में तू काहे आइल बाड़ू? खाए खातिर आइल बाड़ू तो शादी के बाद थाली भर के खा के जइह। पहले को काम करो, उजा जाके पीछे जाके खड़ा हो जा। बेचारी। अब बेचारी, ऐसे बेचारी की तो आइल यहाँ शुभ होखेला। तू पहले चला, बहुते तरस खात बाड़ू। तोहार बहन सबके घर बर्बाद करेली, और तू सबके घर जाके ठूसेलू। बेचारी, ऐसे बेचारी की तो आइल यहाँ शुभ होखेला। बिना बोलेले शादी में तू काहे आइल बाड़ू? खाए खातिर आइल बाड़ू तो शादी के बाद थाली भर के खा के जइह। पहले को काम करो, उजा जाके पीछे जाके खड़ा हो जा। हमको ना भिखारी बानी का इतना बड़ा बात बोल देलस। जब हमार दादाजी दान देवेले ता हाथ फैला के लेवेली, तब शर्म ना आवेला। शादी में चल गईली तका ऐसे इतना भला बुरा सुना देली हमरा के। अरे सोना का कोनो खाए के चीज है का? 30 एकड़ जमीन के इतना ज्यादा घमंड बाउक रखे। आपन इकलौती बेटी के इतना धूमधाम से शादी करतिया। हमरा जैसन सुंदर लड़की सिंगार करके गईली तो वही बात से जलत हुई हूँ बुढ़िया। हमरा ऊपर इतना मुंह फाड़ के चिल्लावत रहली। अरे करोड़पति के शादी में का हमनी जैसन गरीब ना जा सकेले। हमरा के ऐसे सुना देली हूँ। ओकर शादी हम तो ना रोक सकेले, लेकिन अगर दीदी चल जाई ना, दीदी जाके अगर मनुष्यत फैला दी ना, तो सुभद्रा फेरा तक ना ले पाई। अब तो ओकर शादी रोकवा के ही रहा। वो हमरा के जानत नहीं की। का भाई ऐसे जोश में का बताड़ो? ए हटा जैसे। काली दीदी, काली दीदी। सुमन, दीदी सुभद्रा की शादी से आवतानी हम। सुभद्रा से बात भइल का? का लाल बनारसी साड़ी पहन ली बिया? तावा ना सुमन। कहाँ बताई दीदी? बड़ा घर के शादी में तो नौकर लोग भी धनवान की तरह सजेले। कितना बढ़िया दिखत रहे सब लोग। हमरा के ना सुभद्रा के पास जाए ही ना देले लोग। हमरा के ता कितना इज्जत से बुला के बैठेले जाना ताड़ो। और खाए पिए खातिर भुजिया, लड्डू, जिलेबी, सिंघाड़ा, कॉफी, कितना सारा चीज देले पता बा? का कहताड़ो? तोहरा देले? तू जलते रह रे शिवानी। तू बतावा सुमन, कॉफी पियला के बाद वो साड़ी देख लू का तू? अरे बाप रे, कहाँ देखनी कहाँ बताई दीदी। इंद्रधनुष के रंग जैसन कितना सारा साड़ी, बहुते सारा साड़ी रहे, सब सुभद्रा के ही रहे। ओ में लाल बनारसी साड़ी रहे। हो भी सकेला। साड़ी सब तो बहुते सुंदर रहे दीदी। अपन आँख बंद करके वहाँ से चुपचाप निकल आइल होखी, बाना? ई बात तो एकदम करेक्ट कहला तू। हे भगवान, साड़ी में अगर लाल बनारसी साड़ी होखी था और वो सुभद्रा पहन ली था, ओ बहुत बड़ा मुसीबत में पड़ सकेले। हमरा कैसे भी करके ओकरा बचावे के होखी। लेकिन कैसे दीदी? ताला खोल दा सुमन, जाएगा हमरा। बाप रे, माँ गुस्सा करी तो? केहू के जान बचावे में मदद करबो था तोहरा के पुण्य मिले सुमन। पुणे के पोटली बना के हम आखिर का करब दीदी? लेकिन हमारे को बात मानबू तो पहले वादा करा
हम मानब ना, तो हर बात मानब। हमरा के जाए द बस। लेकिन सुभद्रा के जान बचावे के बाद तू हमार वादा तो ना तोड़ देबू? पहले बोला ना तोड़बू ना। हम अपन वादा ना तोड़े नी, तू अच्छा से जाने लू। हमरा के मालूम बा। ठीक बा, हम ताला खोल देता नी। अब तो ताला खोले के ही पड़ी। हाँ जल्दी सुमन, हमार अच्छा बहन बाड़ू ना, ताला खोल दा। अगर ताला खोल भी देवे तब्बो तू सुमन के वादा पूरा करे के जुबान मत दा काली। कुछ भी करके, कोनो भी नाटक करके ये तुम्हार घर बर्बाद कर दी। ये देखो, अगर ये ऐसे बोले ना तो हम ना खोलब। हाँ शिवानी तू चुप हो जाना। सुमन दरवाजा खोल दा, हमार प्यारी बहन बाड़ू ना, खोल दा ना दरवाजा, खोल दा। ठीक बा। दीदी, माँ के बिना बताए भेज रहल बानी, तो जल्दी से आ जाइए। हाँ हाँ ठीक बा। दीदी, हमार वादा ना भूलेबू ना? अरे ना भूलब, पहले हमरा के जाए दा, छोड़ो हमरा के। अब इंतजार करा कांता देवी। हमार दीदी शनि देव बन के निकल चुकल बाड़ी। अब अपन बेटी के शादी रोक सका तो रोक ली है तू। हमार काम हो गई। सुनी, दुल्हन के लेके आई। ठीक बा। चाची जी, हमार बहन के शादी के मंडप तक लावे के मौका हमके दी। ठीक बा बेटा, तू जाके लेके आवा। दुल्हन के अगर विशाल लेकर आई तो ओकर संजीवनी पर्वत लावल जैसन तारीफ करी है। वो अकेला बाजी न मारे, यही लिए रत्ना बुआ के बेटी के भार तू लोग के उठावे के पड़ी। हमर बात के समझ गेला तू लोग? जा ओकरा लेके आवा। कहाँ भइल? सुभद्रा के लावे खातिर हम जाता नहीं। ठीक बा, जाई प्रेम जाई। चला। एक लौती बहन के कितना प्यार से लेकर आ रहल बाड़े। उधर देखा तुनी, कितना खुश लग रहल बाड़े सब। देखा दादाजी, हाँ? सुभद्रा अगर लाल बनारसी साड़ी पहनी ना तो कैसे भी करके हमरा के बता दे दादाजी।
हे माता विशालाक्षी, हमार पोती के पानी में जौन लाल बनारसी साड़ी दिखाई रहे, अगर वो ये बा तो काली के कहे अनुसार सुभद्रा पर कोनो मुसीबत आवे वाला बा। अरे रे, अगर हम ये बात बताई तो केहू विश्वास न करी। विश्वास करावे खातिर मौत के गले लगावे के पड़ी। शादी शुभ कार्य होखेला, अशुभ काहे होत बा माँ? आखिर सब का होत बा? का भइल पंडित जी? दुल्हन के आते ही आप खड़ा काहे हो गई? अब बहन जी, सिर्फ 1-2 मिनट। मुहूर्त के समय निकल जा रहल ह, और तब से आप रुके खातिर कहले जा रहल बानी। पहले आप आराम से बैठ जाइए, न तो शुभ मुहूर्त निकल जाए। ऐसन बात नहीं है, हम अभी आवत बनी। हम आपके बैठे खातिर बोला तानी और आप 1 मिनट 2 मिनट बोला तानी। चुपचाप से बैठ जाई, न तो दुर्मुहूर्त लग जाई ना। बैठ जाए पुजारी जी, बैठ जाए। बेटी, वो नारियल वहां पर रख दो। भगवान ना करे सुभद्रा वो साड़ी पहनले होके। अगर शादी उहे साड़ी में हो रहल बाता, कैसे भी करके ओकरा बाहर निकले से रोके के होगी। काली, रुक जा काली। का भेल शिवानी? कांता देवी के घर जाइबो ता वो लोग तहरा के मार के भगा सकेले ना। ऐसन सोचनी और ना गई नहीं था, सुभद्रा ना बच पाई। चला शिवानी, चले के। ई त सच बा, लेकिन तहरा के रोके खातिर नौकर सबके भी रखले होगी है। ओइजा जाइबो त तहरा बहुत तकलीफ होगी। एही से तो के ऐसे ना जाए के चाहे काली। तो फिर कैसे जाए शिवानी? रूप बदल के जाए के पड़ी। नाटक वाला चाचा के पास चले के। शादी में कहानी सुनावे के प्रथा हमने के गांव में पुराना बा। एकरे फायदा उठा के सुभद्रा से मिल सकेलू। बचा भी सकीनी। अच्छा तरकीब बा शिवानी, चाचा के पास चल जाओ। बेटी, एक दूसरा के सिर पर पान के पत्ती रखा।